दूर गगन, कब नूर पार चले, बंधन सूरज कब दूर गगन, कब नूर पार, हाँ लाल। खुशबू कब दूर गगन, हाँ बेटा। कब नूर पार, बंधन तो हाँ बेटा। हाँ गा। माता तोला सिरजाए, पिता तोला खवाए। हाँ बेटा। माता तोला सिरजाए, हाँ गा। पिता तोला खवाए। हाँ गा। भैया रे, झन तैं भुलाबे माँ बाप। हाँ बेटा। दाई वो, झन तैं भुलाबे माँ बाप। बहिनी वो, झन तैं भुलाबे। हाँ बेटा। दीदी वो, झन तैं भुलाबे। भैया गा, झन तैं भुलाबे। बहिनी वो, झन तैं भुलाबे। यार की है यारी, मोर यार, मोर यार, मोर यार, यार की है यारी, यार की है यारी। ओ, धीरे धीरे, ओ मोर राजा, धीरे धीरे, ओ मोर राजा, धीरे धीरे, ओ मोर राजा, धीरे धीरे, शांति। का होगे जी? कहाँ शांति? इधर तो तोर सामने में हँव। अरे, शांति, सॉरी शांति, सॉरी। अरे, का होगे, कहो जी? सुन शांति। हाँ? वो डोकरी डोकरा ते बहुत दुखी रहे ना? तोर दाई ददा के ना? हाँ? तोर दाई ददा के मोला अब्बड़ डर रहिस या। अच्छा। त? ओला मैं घर से बाहर निकाल शांति। अई, का कहेस? हाँ, ओला घर से बाहर निकाल। अई, बन्नेच करेस मोर जोड़ी, बन्नेच करेस वो। बने करे हो ना? बन्नेच करेस या। शांति। हाँ? अब तो ते खुश हस ना? मैं हा ना? हाँ। अब्बड़ खुश हँव या। हो तुम्हें गीतों में ढालूंगा, तुम्हें गीतों में ढालूंगा, सावन को आने दो, सावन को आने दो, सावन को आने दो, तुम्हें गीतों में ढालूंगा, तुम्हें गीतों में ढालूंगा, सावन को आने दो, सावन को आने दो, सावन को आने दो, सावन को आने दो। सुनत हस जी? हाँ? ये हाथ में धरे हस ते काय दई? अच्छा, इसको पूछे? हाँ? अरे पागल, ये गम भुलाने का दवा है। अई, ये गम भुलाए के दवाई हो? तो? अई, तैं घर में बच गे ना अब दू परानी। हाँ? ते अउ मैं। अच्छा। त मोर रहत ले भला तोला का चीज के कमी दई? अरे तोर रहत ले कुछ कमी नहीं है शांति। अई, मोर रहत ले कुछ चीज के गम नहीं है? कुछ नहीं है। त पियत काबर हस बस? अरे बताओ ना, गम भुलाए के दवा तुम नहीं समझोगे। अई, घर में खड़ा होए के जगह नहीं है, पैर में अउ पीहूँ कथे दई। सुन शांति। काला या? ये खतम होने वाला है। हाँ? एकर खतम होए से पहले ना, हाँ? एक क्वार्टर अउ लाना। अउ पीबे तू? पीहूँ शांति। ये दई। अरे। पहली बने खड़ा तो होले ले। अरे मैं खड़ा हूँ, ते काबर हिलत हस शांति? अरे, ते हालत हस, मैं काबर हालहूँ? अरे सुन शांति। हाँ? ते घर में रह। अच्छा। चखना बना के मैं एक क्वार्टर अउ धर के आ। अई, तोर बर चखना बना के रखे रहंव। हाँ। ते दारू धर के आबे अउ पीबे। अई, ले तोर जइसन मर्जी तइसन कर दई। पति पत्नी मन के बात ला पति मन मानथे। ए, मोर शांति समझदार हे भाई। काय? मैं जात हूँ, अभी लेके आत हूँ मैं। अरे, ए, साला खत्म हो गया यार, मजा नहीं आया। फिर जाने दे। ओ अश्विनी भाई। अरे कोन हे यार? कौन? कौन हल्ला कर रहा है यार? हल्ला नहीं कर रहा हूँ भाई। अरे भैया, सोरी का टेंडर खत्म हो गया, 23 का था उसका। अच्छा। अभी 24 का भट्टी का टेंडर मैं लिया हूँ, क्या चाहिए बोलो? तभी तो सोच रहा हूँ मेरे को चीन्ह क्यों नहीं रहा है। हाँ। अच्छा। क्या सुनो चाहिए? भाई, हमको शराब चाहिए। अरे कितना वाला चाहिए? अरे जितना हो, महंगा दारू पीता है भाई जी। हमारे यहाँ ना 5000 से लेकर 50,000 रुपए तक की दारू है। कितना वाला चाहिए? देखो मास्टर, तुम छोटे मोटे दारू मत बताया करो भाई। अरे 10,000 से ऊपर बताओ भाई। अरे 50,000 रुपए तक की बता रहा हूँ जी। अच्छा। हाँ, हाँ। सुनो। हाँ। पहले दारू दो, उसके बाद में पैसे दे देंगे। अरे वो वाला दुकान तो कल बंद कर दिया मैं, बोर्ड नहीं देखा क्या? आज नगद कल उधार वहाँ पर। अरे नशे झिलमिला रहा है, पता नहीं चल रहा है भाई कैसे। तो दो मेरे को दारू और लिख लेना खाता में भाई। नहीं, नहीं, नहीं भैया, पहले पैसा लाओ फिर दारू ले जाओ, उधारी वाला काम नहीं करते भैया हम लोग। अच्छा, मतलब दारू नहीं दोगे? नहीं, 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 नहीं। अरे हमारे शांति के पास बहुत पैसा है। अरे पैसा है तो खाली क्यों आ गया? पैसा लेकर आना चाहिए था ये तेरे को। दई, एकर शांति कर पैसा भरे, एकर शांति एटीएम हे वो, मार बटन ला चपकही, तहले पैसा निकाल के दूँ। सुनो मास्टर। हाँ। तुम दारू को खलास मत करना, मैं अभी पैसा धर के आता हूँ। चल, ठीक, ठीक, रेडी रख के रखे, 5000। तुरंत आता हूँ मैं। चल, ठीक, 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 ठीक। चल, ठीक है भाई, हमको आंडू पांडू समझता है। हाँ। शांति। का होगे? कहाँ हो मेरी जान? ये तो थामो तो आगू में। अजी दो ना। का लाया? अजी दो ना। दारू पीने का पैसा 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 दो ना। अरे अच्छी हो या बाटल, अच्छी हो या बाटल। अरे पौवा नहीं दो ना। नहीं है वो, नहीं है। दारू पीने का पैसा दो ना, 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 पैसा दो ना, दारू पीने का पैसा दो ना। सुनत हस जी? हाँ? तेहा दारू, अउ पैसा ना तो तोर कर हे ना मोर कर हे या। नहीं, ठीक है। त मोर एक ठन बात मानतेस का या? अरे बोलो जान, तुम्हारी जान भी हाजिर है। अई तोर जान नी मांगों या। अच्छा। मानबे ना बात ला? अरे मानूंगा शांति, तू बोल तो पहले। त सुनत हस या? हाँ। ए जो पहिनेस ना कोट, हाँ? ते निकाल के देतेस दई। अच्छा। मैं हा नांदगांव ल बेच के आतेंव। हाँ? अउ जतिक पैसा हो जातिस तेला ना, हाँ? तोर पिए बर दे देतेंव दई। अच्छा। ता? सुनो, इसको दूंगा तो मेरे लिए क्वार्टर आ जाएगा? अई आ जाही वो, आ जाही। आ जाएगा ना? ता? मतलब देना पड़ेगा। तोर पिए बर हो जाही, दे दे। दे देंगे, पर दयालु आदमी दास रे भाई, हाँ। अरे हम बहुत बड़े, अरे चश्मा पहन के देंगे भाई। सुनत हस वो? हाँ। ये कोट में के रुपया हे, इनके रुपया? अउ ते मैं तोर बर दारू नी लेहूं, तहां ते मोर बर फेर भड़कबे दई। ये बात तो सही बोली तूने। त ते मोर एक ठन बात अउ मानतेस का या? क्या बात है, बोलो। ये जो पहिने हस ना, शर्ट, पैंट, जूता, मोजा, चप्पल, सब ला उतार के दे। पगला गया शांति। इन लोगों को दूंगा तो मेरे लिए आ जाएगा ना? अई सुनत हस ना? हाँ। ये सब फुल उतार के देबे नी, हाँ। त तोर बर मैं बम्पर खड़े करहूँ। अरे, सुन ना शांति। हाँ? बम्पर के साथ लेग पीस भी। आई, आई, आही ना वो, आही का बनी आही दई। आ जाएगा ना? अब्बड़ पैसा होही का? अच्छा। ता? लो, लो भाई, मेरे शानदार पीना है, पकड़ो इसको। पर बुधिया अउ नारी के मया मा, पर बुधिया होगे, रंग रसिया होगे हो राजा, नारी के मया मा, पर बुधिया होगे हो राजा, नारी के मया मा, पर बुधिया होगे। मैं माया भुलाए नहीं पाए, माया भुलाए। कक्का। रंग रसिया होगे हों राजा, नारी के माया परबतिया हो। ए वो? हाँ? त तेहा दारू बर कपड़ा ल दे हस? अच्छा। त चखना बर तोर मोजा ल दे न दई। अइसे भी ना, वो बेकार दिखत यार। त? वो सूट नहीं करत हे ना, बेकार दिखत हे। दे ना चखना बर मोजा ल वो। एक मोजा में डिस्पोजल आ जाही। अच्छा। एक ठन में चखना आ जाही त। चखना, मतलब हिसाब किताब सब जाए। कोई बात नहीं, शांति, मेरे लिए चखना जोरदार। आही, आही। लेग पीस लाहूं तोर बर वो। ये बात। त? इसको पकड़ो शांति। एक आजकल बोकरा मार जैसे लगे शांति, पूरा धरती हिलत रे भाई। शांति। ला रे ला ला, ला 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 ला। सुनत हस या? हाँ। सबो चीज ल निकाले बर तो निकाल डरेस। हाँ। फेर मोर नजर में एक चीज अउ बच गे हे या। अउ बचे हे शांति? का या? अउ का बचे बता? ओ जो पहिने हस ना नीचे में चड्डा। वाह। अरे शांति, इसको दे दूंगा तो क्या मैं नंगा हो जाऊं? ए दई, तोला अपन नंगापन के आज सुरता आइस तामरज? अरे दसरा, आज मेरे को तामरज बोल रहा है। कोई बात नहीं, आजकल का नया फैशन चल रहा है भाई। अरे भाई, नाम से नहीं पुकारे तो कौन पुकारेगा? तामरज ला तामरज नहीं कहूँ ता का कहूँ? अच्छा। ते का सोचे रहेस तामरज? ये घर में मैं हा तोला देख के आऊँ? तो मोला तो देख के आस का शांति। ते बिल्कुल गलतफहमी में रहेस तामरज। कैसे? ये घर में मैं हा तोला नहीं, तोर जमीन जायदाद, तोर चीज ला देख के आए। अरे पागल हे, जमीन जायदाद बोलथस, ये सब मोर हरे। अच्छा? अउ तोर हरे शांति। या गलतफहमी मत मत रह तामरज। कैसे? ते भुला गेस? हाँ? जब ते मोर संग शादी करे बर गे रहेस त स्टाम्प लिखाए रहेस तेला, अउ ओ स्टाम्प के मुताबिक ना, ये सरी जमीन जायदाद अब मोर नाम हे। अरे शांति, तुम्हारा और मेरा में क्या है? ते का सोचे रहेस तामरज? सुनो शांति, हाँ? जो मेरा है वो तेरा है। अच्छा? जो तेरा है वो मेरा है। ते का सोचे रहेस? ये शांति ला अपन इशारा में नचाहूं कहिके ना? मैं ओ शांति नो तामरज। अच्छा। ता? ते मोला ये बता या, हाँ? ये घर में तोर दाई ददा रहिस हे ना? हाँ। ओला काकर खातिर घर ले निकाले हस? ओ डोकरी अउ डोकरा ल बोलथे। हाँ? ओ डोकरी अउ डोकरा ल तोर खातिर निकाले हस। अच्छा? हाँ? मोर खातिर ना? हाँ। अउ तोर छोटे भाई रुपेश ला? ओ कुत्ता बात मत करेगा। ओ कुत्ता रुपेश तो तोर खातिर छोड़ों। मोर खातिर ना? हाँ। त जब ते तोर जनम देवइया दाई ददा ला मोर खातिर घर ले निकाल सकथस, तोर छोटे भाई, जेकर बिना तो तोर काम तक नहीं उठे, तेला ते मोर खातिर घर से निकाल सकथस। त अगर तोर जिंदगी में कल के डेट में अगर मोर से भी कोई सुंदर लड़की आत हे, त का ते मोला भी धक्का कैसे पागल टाइप बात कर रहे हो शांति? मैं तोला कैसे छोड़ दूं शांति? देख दे तोर मया मोहनी अउ तिरिया चरित्र ला। अरे बहुत मया करथों शांति, तो नहीं छोड़ सकों मैं। ते मोला मया करथस ना? हाँ। पर मोला तोर से कोई मतलब नहीं हे तामरज। अरे? आज के बाद ते अपन रास्ता अउ मैं अपन रास्ता। वाह। तय। मैं अपन रास्ता, ते अपन रास्ता। अपन रास्ता, मोला आज के बाद तोर से कोई मतलब नहीं। अरे शांति, ते मोला छोड़ के मत जा शांति। अच्छा? हाँ शांति। तोला छोड़ के नहीं जाओं? हाँ। त अइसे का चीज हे तोर कर जे तोला देख के रहूं? का चीज? हाँ? अरे इतना बड़ा शरीर है शांति, ये शरीर ला देख कर रहे क्या? ये दई, तोर अतका बड़ शरीर ला का मैं चटनी डार के चाटहूं? वाह, ओतना दिन ई शरीर ला चाटत रहे, अउ आज बोलथे चटनी डाल के चाटहूं। भाई, आज के बाद मोर तोर से कोई मतलब नहीं हे तामरज। मैं जात हों अपन मइके, अउ अगर कहीं ते मोर पीछा करे के कोशिश करेस ना, मोर ले बुरा कोई नहीं। ए शांति, शांति। हाँ? ऐसे मत बोल शांति। मोला तोर से कोई मतलब नहीं हे तामरज, मैं जात हों। मैं तोर से बहुत मया करथों शांति। अच्छा? देख दे तोर मया ला यार। अरे शांति। तोर बिन मोला तोर से कोई मतलब नहीं है। तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करंव, तोर बिन से। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन से। तोर बिन कछु सुहावे नहीं। तोर बिना कछु सुहावे नहीं। तोर बिना कछु सुहावे नहीं। तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवे। मैं का करंव, मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवे। मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवे। सुन त हमरा लगा तोरे धन दौलत, अउ आगी लगा तोरे जवानी। तहीं मोला बइहा बनाए, अउ तहीं बनाए दीवाना वो। तोर ऊपर मोला ये मया, झन मोला तरसा। तोर ऊपर मोला ये मया, झन मोला तरसा। तहीं मोला बइहा बनाए, तहीं बनाए दीवाना वो। तहीं मोला बइहा बनाए, तहीं बनाए दीवाना वो। मोरी करम हवय दगाबाजी रे, मोरी करम हवय दगाबाजी रे। रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान। शांति, आज मोला छोड़ के चले शांति। मैं काकर सहारा रहूं शांति? तोर खातिर मैं अपन माँ वाला छोड़ दूं शांति। यहाँ तक अपन भाई ला भी छोड़ दूं शांति। अब आज ते मोला छोड़ के चले शांति। ए सरस्वती मैया, ओकर खातिर मैं अपन माँ बाप ला छोड़ दे। अउ आज वो मोला छोड़ के चले। मैं कहाँ जाऊँ? हे भगवान, एक बार मोर माँ बाप से मिला दो। एक बार मोर माँ बाप से मिला दे भगवान। खो जाऊं मैं कहाँ, खो जाऊं मैं कहाँ, दाई हो, खो जाऊं मैं कहाँ, जंगल झाड़ी, डोंगरी पहाड़े, डोंगरी पहाड़े, तोला खो जाऊं चारों धाम, खो जाऊं, खो जाऊं, खो जाऊं, खो जाऊं। जो कोई सुख दुख है क्या, फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। भैया मन ला जय सिया राम गो। जय सिया राम बाबू। भैया हो, हो। आप मन ह मंदिर के पुजारी मोला बना हो। अरे ओला सतनाम के पुजारी तो साल भर बर लगाए छे रे भाई, का बात है ना? अब मैं ह अभी मंदिर डहर ले गे हों। हाँ। अउ एक झन नवा पुजारी देखे हों गा। एला कथस जी? हाँ, हाँ, हाँ। एला हमर इहाँ के सतनाम समिति वाला मन वहाँ गिरौदपुरी ला हे। एकर पूजा करे से नहीं, ये बादर आहे नहीं, एकरे पूजा वाला है। ऐसे? ये वही वाला, मिर्गी वाला। आधा वाला। आधा वाला। अच्छा। ये मंत्र पढ़ी मने पानी गिरना तय रहथे। ऐसे का? ये वही पुजारी जाके देखे लगी, तोर नौकरी पक्की भाई। मोर नौकरी पक्की है ना? और पक्की नहीं यार। ऐसे? हाँ, जाओ, जाके देखे चले लागी भैया। जाओ, देखो। ले चल, ठीक है। ए भैया, उठ जी। मंदिर ला साफ करना हे भैया, उठ गा, उठ गा। कौन? भैरू बे। भैरू बे। वाह भाई वाह, आज तो मोर शरण में गिरथस ते हा। अब तो होश वास हे भैया। मोला माफ कर दे भैरू बे। वाह भैया, ते मोला माफ कर दे कथस। अरे मैं तोला का माफ करहूं भैया, ते तो शराब के नशा में हमन ला ऐसे मारे, अरे गली गली कुदा कुदा के मारे भाई। ते बोलथस हमन ला माफ कर दे कथस। अरे का गलती रिहिस मोर माँ के, अरे का गलती रिहिस मोर बाबूजी के? आज माँ बाबूजी ल ते मार के भी निकाल देस। अरे तोर जैसे आदमी ला तो चुन्नू भर पानी में डूब कर मर जाना चाहिए। भाई, एक बार मोर माँ बाप से मिला दे भाई, मैं पाँव परत हूँ भाई। वाह भाई वाह, मैं तोर पाँव परत हूँ भाई कथस। अरे इही ला बोलथे ना, बिना विचारे सो करे, सो पाछे पछताए, काम बिगाड़ो आपने, जग में होत हंसाए। आज तो ख्याल आवत हे भैया, ते मोला कथस एक बार माफ कर दे, माफ कर दे कथस। हाँ भाई। मैं का माफ करहूँ भैया? भैया, ते ये चार समाज में माफी मांग कि आज के बाद मैं शराब ला हाथ नहीं लगाऊं भैया। ए संत समाज हो, मैं शराब के नशा में अपन माँ बाप, अपन भाई ला मैं घर से निकाल देंव। ए संत समाज हो, मोला माफ कर दे। सबसे बड़ा है पूजा माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। भगवान तुझको मिल जाएगा, जैसी करनी वैसी भरनी। माँ, ए माँ। हाँ रुपेश। हमर घर न माँ। हाँ बेटा। सगा हे माँ। सगा हे? हाँ माँ। त कहाँ हे गा? वो द्वार पर खड़े हे माँ। ले बेटा, मैं जाके लात हूँ गा। हाँ माँ। तामरा। बेटा, उठ मोर लाल। ए तामरा, उठ तामरा। उठ बेटा। ला, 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 ला। माँ, मोला मत छू माँ। मैं बहुत बुरा हूँ माँ। मोला मत छू माँ। तामराज, ते अइसन काबर सोचथस बेटा? ये तो मोर किस्मत में लिखा रिहिस तामराज, जेला आज तोर महतारी भोगिस हे गा। सुनत हस बेटा, ते घर आ गेस तामराज, एकर से बढ़कर तोर माँ ला अउ का खुशी। और भला दुनिया में बाकी जगह में तुझे कोई कह दे। माँ। हाँ बेटा। मैं क्षमा करे के लायक नहीं हूँ माँ। नहीं गा। मोर असन आदमी ला तो डूब के मर जाना चाहिए माँ। नहीं बेटा। तामराज। हाँ माँ। माँ के ममता अनंत होथे गा। वो सागर से भी गहरा हे बेटा। आ ये ममता में समा जा मोर लाल। हाँ बेटा। माँ, माँ। हाँ बेटा। एक बार मोर बाबूजी से मिला दे माँ। हाँ गा, चल बेटा। बाबूजी। हाँ। बाबूजी। ओए, ओए। हमर घर सगा हे बाबूजी। हमर घर सगा आहे। हाँ गा। का हे, अभी गणेश विसर्जन करबो बाबूजी। हाँ, हाँ। तब हमर गाँव में बड़ सगा आथे बाबूजी। ये बस्ती में बड़ सगा आथे गा। त गा। हमर घर के झन आहे गा? एके झन भर आहे बाबूजी। एके झन आहे गा? हाँ। अउ कहाँ हे सगा बेटा? वो द्वार पर खड़े हे बाबूजी। अइसे? हाँ, हाँ। ले घर डहर जा, मैं पता करत। ठीक हे बाबूजी। हाँ, हाँ। हाँ। बाबूजी। इही सगा हरे रे। ते कहाँ भागथस गा? इतना मार मारे हे, अब ये ते सगा एक ही हस रे बेटा। बाबूजी, हाँ। ते भाग मत गा। हाँ। ए भैया ना, हाँ। अपन करम के भुगतना ला भुगत हे बाबूजी। अपन गलती स्वीकार कर डरिस बेटा। हाँ बाबूजी। त का होई? बाबूजी, हाँ। एला ना, हाँ। मैं चार समाज में कसम खवा के लाहूँ बाबूजी। कसम खवा हस? हाँ गा। का कसम बेटा? कि आज के बाद हाँ। कि ये शराब ला ते हाथ मत लगाबे बाबूजी। अइसे? तब तुंहर से मैं मुलाकात करवाहूँ कहे रहेंव बाबूजी। बहुत बहुत धन्यवाद बेटा। हाँ गा। चल मैं मुलाकात करात हूँ। हाँ बाबूजी। बाबूजी, मोला क्षमा कर दे बाबूजी। वाह रे बेटा, बेटा दुआरिस रे श्रवण कुमार, के अपन दाई अउ ददा ला तीरथ धाम घुमाइस रे। बेटा तो वो रिहिस गणेश भगवान, जे अपन दाई अउ ददा ला सृष्टि में पहला मानिस तब आज पहला पुजात रे। अउ बेटा तहूँ हस रे पापी, पर ते ह का मानो तोला, ते त बेटा के लायक घलो नइ अस रे। इतना मार मारे ह, ओकर बावजूद ही बाप कर ते शरण में झुकत हस रे। कस रे तामराज। बाबूजी। अउ बहू कहाँ हे बेटा? बाबूजी। हाँ। वो मोला घर से निकाल दिस बाबूजी। घर से निकाल दिस? हाँ बाबूजी। बहू ह कहाँ हे कथों गा? वो अपन मइके चले बाबूजी। तोला छोड़ के अपन मइके चल दिस रे? हाँ बाबूजी। हाँ? हाँ। सुनत हस? हाँ बाबूजी। एकर बैठ पहिली रे। ते ह के भावर किंदरे रहे बहू सर रे? 5:45, 5:45। देखे दाई ददा हो, मोर बहू अउ बेटा ह 5:45 भावर घूमे हे, त चौका छक्का हमन ला नी मारही त का होही? तेकर सेती जम्मो झन ला कथों में हा, लगिन बाद में शादी कराए करो, सही नियम में चले करो, तब कहीं जाके दाई ददा ल सुख मिलही। सुने बेटा, ते हा जब तक ए घर में बहू नी लाबे, तब तक ए घर में कदम मत रखबे। नहीं बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। नहीं आही बहू हा, ते कहूँ कर कुआं बौली मर जाबे बेटा। पर जब तक बहू नहीं आही, तब तक ये ते घर में कदम मत रखबे। ठीक है बेटा? ठीक है बाबूजी। ले जा। कब आओगे, आजा रे। माँ। आप कहाँ रहती हो मैडम? आई, मैं मैडम नो हस, मैं शांति हूँ, तोर बेटी आ। आई? ता? आई तो तुमन तो हमर घर लोग लइका नहीं तो काबर आ हो? आई, हाँ? मैं आंगनबाड़ी के मैडम नो, तोर शांति बेटी हूँ कथे यार। आई, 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 शांति हरस हो। आई, ता, पाँव परत या? ये तो गजब दिन में आज बेटी, गजब दिन हो। हाँ, माँ। आई, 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 ये बैग में फेर काला लाने टूरी? बैग में? हाँ, हाँ। आई, काला लाहूँ माँ। आई, काला? हमर घर में कहीं आवाज नहीं रहिस माँ। हाँ, बेटी। उहाँ ला सही सही तोर बर लात हूँ माँ। अरे, दाई, सब बोलत ना रे। का? काला लाने टूरी? देखना माँ, देखना यार। ये दाई। तोर लुगरा के अछेरा मड़ैया बन के, तोर लुगरा के अछेरा मड़ैया बन के, तोर ढोबा मा धुंधरा रइहा, तोर ढोबा मा धुंधरा रइहा, तोर धोती के किनारे मड़ैया बन के, तोर धोती के किनारे अब सुंदर है माँ। तोर ढोबा मा धुंधरा रइहा, तोर ढोबा मा हाथ भर का टिंग टिंग चालू। आई, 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 आई। का होगे माँ? आई, आई। तो कहीं गोठियान दू तो बजाते रहो। अरे सुनत हस माँ? हाँ, हाँ बेटी। हमर माँ बेटी के मया देख के ना, हाँ? एमन जलथे यार। हाँ, हमन का जलबो। जान तो सब जलथे। फोकट के पहिरे के जलही। हाँ, फोकट के तो खाहू इहाँ आहू करेला साग रमकलिया, फोकट में जाहू ओड़न फिरे बर। आई, आई बेटी। काय माँ? का जल्दी में सुरता करे तू रे। दया। एकर नास ल करों, कहाँ टंगिया ल पूजों रे? ए पूजों नहीं, पूरा गांव भर पे रांधहूँ। खाबो बने खसखस में। आई, आई टूरी। काय माँ? आई का दिन में आई टूरी। हाँ भैया। आई सब बने बने घर डहन। सब बने बने माँ, तोर आशीर्वाद ले। रहा ले, रहा ले। काला? आई मैं केहे रेहेंव ते मोला करे नहीं टूरी। आई, ते केहे रेहे तइसने तइसने करेंव माँ। आई, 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 कैसे करे? आई तोर ससुर ला। मोर ससुर ला? हाँ। आई नौकरी ला तोर दमांद हे या। हाँ बेटी। अउ जइसने पाथे तइसने पाठ पढ़ाय या तोर दमांद ला। हाँ, कैसे हो? ता? कैसे? तोर दमांद हा मार धरिस ओकर डेना ला। हाँ बेटी। हमर ससुर के ला। हाँ बेटी। अउ मार के लात निकालिस या। अउ तोर देवर के टूरी। मोर देवर ला? हाँ बेटी। मोर देवर ला घलो नंगत कुचरिस या। ये भाई, आई कतिक पान वो? ओला ना? हाँ? वो तो आधा होगे मरई के मारे मा। आई आधा होगे टूरी। ता? आ त रहा ले, रहा ले। ता? आई तोर सास ला टूरी। ये गई। मोर सास भसरी ला पूछ मत माँ। आई कैसे होगे वो? तोर दमांद अइसे मारिस ओला, अइसे मारिस। कैसे हो? मार डेना ला अइसे धरिस ओकर, हाँ? अउ मार अइसे फेंक। ये पिछल के गिर गे। अइसे गिरिस माँ, डोकरी अइसने गिरिस वो। आई सब बने बने मौसी। आई कतिक बेरा आइस वो? आई घर डहन आते चाय पिए नहीं आते सो। आई अइसने मारिस टूरी। अइसने गिरिस या? आई तो वइसन में तो वहाँ हरदिक ते मातन मन आगी सोई टूरी। वाह, डोकरी ला पूछ मत माँ। मार कुमड़ा सन ढुलिस या। आई, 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 वइसन में मातन नी मना लागे टूरी। नी लागे, नी लागे। आई सब बने बने बेटी, मोरे ज्ञान ला ते हा पाहा टूरी। काया? दूध देखाबे, दूध बेचबे। आई का कर बेटी? पड़ोसी के। हाँ, सोना के ना छोड़ भाई। बात बोलो देखे। का बताओं? अच्छा, रहा ले, रहा ले बेटी। काय माँ? आई, त मैं तोला पूछथों बेटी। काला या? ये का करबे हमर गाँव में? हाँ? काली अरे गणेश ठंडा होही बेटी। होही या? त घरो घर, घरो घर बेटी माई मन ला पूछेन। पूछेन या? आई बने पूछिस हे, अउ सबो घर, घरो घर बेटी माई मन आइस बेटी। महूँ आएंव माँ। अब ते का करबे बेटी? ये ते का करबे, ओ रे दमांद मन तक हो। हाँ? पीछू पीछू तक आगे बेटी। हाँ भैया। अब तहूँ बने ठंडा करे बर आ हा। हाँ हो माँ। त दमांद ह त नी दिखे टूरी। कैसे बताओं दई? मैं बताहूँ त मोर माँ मोर का हाल करही त कोन जनी क्या? अरे, अरे, त माँ। हाँ। फेर कहीं मत कबे। अरे, त दमांद काकरो बैठे ल गे हे वो? नी कहास ना? आई नहीं कहाँ चाय वाय बनाहूँ बेटी, दमांद कहाँ हे? मैं हा तोर दमांद ला छोड़ के आ गेंव। का के टूरी? तोर दमांद ला छोड़ देंव या। आई, आई, रहा ले मौसी। महूँ तुहिल पूछथों वो। ते ओ दिन काबर मुहुल करथस? कहूँ जाना। हाँ, माँ। त ते काबर धान ला छोड़ के आए टूरी? आई? हाँ? त बिना मतलब के नाक ऊपर रोना रोथस माँ? काबर? आई, ओ घर के सरी जमीन जायदाद तो हमर नाम में हे। त ओ घर में का मैं हा गोबर बीने बर आतेंव? आई, सही बात तो हे टूरी। त? हाँ। ते पहिली कच्ची घर में रहत रहेस माँ? हाँ बेटी। यहाँ पक्की के मंजिल खड़ी करे हे। 12 महीने में 12 तरीके से तुमको प्यार दिखाऊंगा रे। ये दिन मोखा अशोका वा भेंड़रा वाले तक चलत हे। आई, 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 बने छे। आई, ते ह नानचुन बाक्सा म गाना सुनत रहेस माँ। आई, सुनत रहेंव बेटी। आई, यहाँ देख ना कतिक बड़ बड़ बाक्सा लगा हे ते धुना पारी। तेरी मेरी, तेरी मेरी। चुप ना तुमन हा। अरे ले बेटी, बनेच करे, बनेच करे। हाँ भैया। ले वो घर ला ते छोड़ के आहस बेटी। हाँ माँ। इतनी जायदाद मोर घर में ते लान के रखे बेटी। हाँ। हमन दोनों कई मारबो ते जायदाद कहाँ से? माँ। त रहा ले, रहा ले बेटी। मरत ले खाबो दोनों झन या। अरे, त मारे बर मारबो बेटी। हाँ भैया। फेर पहिली ते मारबे। अइसने महतारी होथे दाई? हैं? बहुत ज्यादा लहा मत ले, फेर का बताओं रे। ले बेटी, कहीं करे। हाँ भैया। हमारा जतिक जायदाद हे बेटी, घोलन घोलन के खाबो। पूरे बाचे माँ। पूरे बाचे बेटी। अउ ये बेटी चलवंती। काय दाई फूलवंती, ये बेटी चलवंती, काय दाई फूलवंती। मालामाल हो, मालामाल हो। काय दाई फूलवंती, काय दाई फूलवंती, मालामाल हो। कइसे मोर पीछू ना भात भर मार दिस। आई, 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 सगा हे बेटी। आई, सगा हे? आई, आई, सगा मन ला पानी दे लागथे बेटी। आई, आई, यहू कइसे कर डाले भुला गिस होही हो। आई, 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 या गजब दिन में आज बेटा। आई, आई, ले दे पानी बेटा, पानी। पाँव परत हँव। ये देख खुशी रह मोर लाला। आई, खुशी रह मोर बेटा, खुशी रह गा। लगा। ये का मना दे रे? देखत बोलो, देख रो चंडा नहीं तो। सास ला नहीं मारे बेटा, सास ला नहीं मारे। ते सास हो कथस? हाँ? तोर असन सास ला ना जिंदा काट देना चाहिए। मोर घर ला बर्बाद करके तुम दोनों को यहाँ ऐशो आराम करत हो। आई, आई बेटी। आई, का होगे माँ? हमर का सगा हे टूरी। आई, कौन सगा हे? आई, सगा हे ते कुनकुनहा पानी मांगत हे। आई? आई, जा, सगा ला पानी दे दे, कुनकुनहा पानी। ते तोला गैस चालू करे नहीं आया? आई, एक कन कुनकुनहा कर, फिर स्लो मोशन में देबे बेटी। अरे माँ, मैं देगा आप। स्लो मजा आथे बेटी। हाँ, माँ। हाँ, एक स्लो मोशन में देबे बेटी। हाँ, ले जा बेटी। आ, ले, दे दे, आई। आई माँ? हाय। ए त हमर घर म अंधा हरे या। देखा तो। टमाटर! हाँ। लइका ल मारत हे, एकर नास ला करो ते। ये ज्यादा चरर चरर मत करे कर। हाँ। हमरे घर आ, हमें मला दनादन देथे भाई। अच्छा, ये तोर घर हे। ते काबर आघू म आ गेस या? त ते का मोला मारबे चंडाली? मोला मारत रहे हो माँ। मोला मारत रहे हो। का? हाँ? यहाँ दे, पीछू ना चर्रा गे दाई। एक तो बहिर बाटा खुलही त नहीं खुलही पता नहीं। एतिया। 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 काय? ते घर जाबे कि नहीं जास? मैं नहीं जाऊँ। हाँ, मत जा बेटी, मत जा। ए! एकर मार खाए बर जाऊँ घर में? हाँ, मत जा बेटी। सुकर बमा दुनो झन। हाँ, हम दोनों कहीं अतिक जा जाते, दोनों कहीं खा लो बेटी। मत जा, मत जा। नहीं जा माँ, नहीं जा। अच्छा, मोर घर ला बर्बाद करके उही घर ला तुमन ह ऐशो आराम करा। हाँ, करबो, करबो। हाँ, कैसे नहीं करबे? सुनत हस माँ? हाँ? एकर महतारी जइसने बात तइसने केहे हन। हाँ। तेकर सेती जलत हे यार। अरे, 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 जानत हन बेटी, जानत हन। हाँ? ते मोला सही सही बता बेटा, तोर दाई काबर पीपर छेड़िन, तोर ददा काबर पंच बनिस, अउ तोर भाई काबर पाँच झिन ला सेटिंग कर। अब बता ना। अच्छा। अब बता। सुनत हस मास्टर? हाँ। हम लोग जंगल साइड गे रहे हैं। अरे, काली उड़ीसा गे रहे जी। हाँ, हाँ, हाँ। उहाँ का देखे तेला बता ना। कुछ नहीं धरा। ओ, हमर माँ पहुनी पहिने ना पहुँची। गोबर कचरा फेंक के। ओ, हमर माँ हा पहुँची पहिने नहीं है। पहुँची? ओ, हमर माँ के हरे या। अच्छा। आ, देखे बहिनी, दोनों के गोदी ल कमा कमा पहुँच ले हो। एकर नास ला कर पहुँचे चला मांग। ते पहुँची कथस, एक ठी मंजन नहीं ले सकस, अउ पहुँची के बात कर सकते हैं। एतिया। देती। आ, ये दे तोर पहुँची। हाय, अल्लाह, कान लाग गे दाई। अउ का का लाने रे? सुनत हस जी? हाँ। ओ पहिने ना करधन, बहू हमर माँ हरे या। अरे चीज ला मार। तबे बहुत पुचपुचात हे। ओ डोकरा कर जात हे, ओ डोकरा कर जात हे। देती। हाँ, ये ले। पकड़ एला। अउ? सुनत हस जी? हाँ? ओ करधन पहुँची ला दे डरिस। हाँ? फेर ओ पहिने ना 12 हाथ के लुगरा, हाँ? बहू हमर माँ के या। चल छोड़। कपड़ा साला मांगथे दाई। ओ 12 हाथ के लुगरा ताय। अरे हमर घर सगा आथे, ओ मन ला साड़ी अउ कपड़ा इसने दान कर दे। हाँ। अरे कपड़ा मन ह तो आदान प्रदान होत रथे यार। आदान प्रदान हाँ, जल्दी निकलो, जल्दी। नी रहा तोर घर में, नी रहा। अरे जल्दी निकलो, चलो जल्दी जाओ। हमर डौका लेगे बर आथे, हम जाबो। का मोर डौका, तो मोर डौका कहाँ चले? ते जान, जल्दी जाबो। चल। आ, सुन ना। हाँ? जाए बर तो जात हन। हाँ? फेर एक ठन बात ला भुलात हन या। का बात? ते स्टाम्प ला भुलात हस। अच्छा। जब ते मोर शादी करे बर गे रेहेस ना हमर घर में, हाँ? त मोर महतारी कना स्टाम्प लिखा रेहेस या। अच्छा। तेला भुलात हस दई। एतिया। Oh my God! हाँ। कहाँ रहते हो बेटा? इधर आ। मैं तो आपको जानती नहीं बेटा। अच्छा। Oh my God! I, hello, hello baby. ओए, ओए, हनी सिंह। अच्छा। ये ले मोर गुड्डू बुड्डू बुज्जू। आई, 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 का होगे बेटा, का होगे? का होगे? हाँ? स्टाम्प पेपर कहाँ है? आई, मैं तो आपको जानती नहीं बेटा। अच्छा। कहाँ के स्टाम्प रे? मोला नहीं जानस ना? आई, नहीं जानों बेटा, कहाँ रहते हो बेटा? अच्छा, मोला पूछे? आई, या पूछे बेटा। मैं रथों पचमेड़ी। आई, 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 सुरता आय असन लागथे। आइस ना? आई, त तोर का नाम है बेटा? अच्छा, मोर नाम ल केहेस? हाँ बेटा। My name is Tamradhwaj. आई, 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 त अउ तोर दाई दा मन? दाई ददा कथस? हाँ बेटा। Father's name? अउ का हरे, का हरे? का हरे? का हरे बेटा? नरेश कुमार साहू। अउ मदर्स नेम? हाँ? सुखिया। आई कुतिया बाई। सुखिया बाई। मैं कुतिया सुने हँव रे। तोर कान ज्यादा सुनाथे। तोर भाई के बेटा? भाई के से ना? हाँ? फादर्स नेम रुपेश कुमार साहू। ते कहाथस बस मोला भुला गे कहिके, लेकिन स्लो स्लो बोलथँव। हाँ, स्लो स्लो बोले लागथे बेटा। अउ मोर नाम तो पूरा परिचय पूछ डरे। आई पूछ तो डरे बेटा। तोरो बारे में भी बतावँव का? आई, ये मोरो ल पूछबे बेटा। मैं खुद नहीं जानँव बेटा, मोर नाम का नाम, इही बता देना रे। पान खाए दुनिया अउ तोर नाम हे पुनिया। मोर नाम पुनिया हे। चल निकल बे, नहीं निकल, निकल। ए! चल जा, निकलते हैं। हाँ, ये का दाई मराई। जात हन, जात हन। चल। चल जा, भागो। दुख पीरा वही दुख ला वही हरही। तोरे दुख ला वही हरही, चोला पार लगाही गा। दुख पीरा चल बेटी, पानी में जाबो। हेलो, हेलो, जय सिया राम गा भैया मन ला। जय सिया राम भैया, जय सिया राम। जय सतनाम। अरे यार, मोरो बाई छोड़े 22 साल हो गे यार। वाह, बहुत दिन हो गे का? का दुख ला गोठियाबे भैया, बता तुम्हें। हाँ, नहीं, तब विचार हे का, आज नाचा हमर गाँव डहन हावे। हाँ, हाँ। बन बगौद में का? हावे ना। त तुमन सब जाहू त खाना थोड़ ना मैं बनाहूँ जी। जरूरी खाना बनाही हे। बनही नहीं। त मोर विचार हे भैया, मना बुझा के ले आव का कथों मैं। बनही का सियान? अउ नहीं आही तब दूसरा ला लो, नहीं मना बुझा के लगे। ला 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 ला। ये तो अलवा जलवा सुनो नहीं, कोठी भैरी हे। ये सगा पारा। आई पानी गिरथे का? नहीं, लक्षण दिख रहा है, पुष्टि अभी नहीं हुआ है। आई गिरही हो, गिरही। सगा पारा के हो? आई मैं तो हल्ला कान लागे हो। एक झिन चंडाल वो भदा भल्ला मारी। तो ये काकर पारी होगे सही हो। आई, आई, आई। आई, ये तो मोर पुराना वाले आइटम हरे हो। आई, ये तो मोर जोड़ी हो। काला चाप दी देखे सीधे। कम बदमाश। आई, आई, गजब ये तो ये हंडा रहे बता। आई, आई, गजब दिन में आए सो। आई, आई, पाँव परत हो। खुशी रहो। तो ये का हो, सटा से? आशीर्वाद है, आशीर्वाद। गजब दिन में सुरता करे जोड़ी। आई, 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 एला तो ये दे बगल वाले गांव ले रहेन का वो? अरे, तो सुरता नहीं है? आई, आई, आई। कहाँ ले रहेन? कसारी रामायण में आ रहे नहीं? हाँ, वो वैष्णव भैया करते दी चिन्हा ले रहेन। आई, आई, ऊंचे हो? हाँ। तहन ई सोनार का काला लिखा रहेन का वो? मैं तो अनपढ़ का जानहूँ, ते जानबे। आई, एमे वो? हाँ। एमे लिखा है दुरु कुमार तेली। कदे बहिनी मैं अपन आदमी के नाम लेत होही। आई, तो तोर नाम है धुरु? क्या बता रे उल्लू के पट्ठे घुघुआ के नाती। अरे अपन के पति के नाम नहीं ले समझे। तो चुप ना धुरु। माँ कसम, ये मारत मारत थक जाबे गा, ते का बता मैं है। सुन ना, का? तो लेगे बर जाबे त नहीं आते बता। तो कैसे पेट नोनी बाबू आथे का वो? तो कैसे पेट? ए! आवाज नीचे। मोरे घर आगे मुस्तानी आता। तो लेगे बर जाबे त नहीं आते बता। नहीं जान, नहीं जान। नहीं जास। नहीं जान। नहीं जास। नहीं जान। नहीं जास। नहीं जान। एक बार खुसर देता नहीं जाते। काकर गाँव? एकर पर, एकर। पूरा मेरे पूरा सासुर मानतो। चल जल्दी चल। चल ना तो बर्थडे में सुरता कर था। सुरता नहीं करबे, चल। चल आती, चल अगवा। ला रे ला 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 ला। सुन ना, आए बर तो आ गेन, हाँ। लेकिन सबसे पहले तो कहाँ लेगहूँ बताओ? कहाँ? मंदिर। आई, आयो भट्ठी हो? हाँ, भट्ठी जा पीबे। ए यार, कैमरा वाला दू पाव लाबे, एक बार ते बता। अच्छा। अरे दादा, भगवान मन के मंदिर गा। आयो, भगवान मन के? दा, वो दर्शन कराना है। आयो। तो यही कर रहा मैं, मंदिर मन ला चिल्लात हूँ। हाँ, हाँ। अरे खोलो केवारी दरस दे मोहन दर्शन। कोनो गो घंटा हरा साहेब। सगा हरन गा, वाह। अरे, अरे। साहेब। साहेब, साहेब, साहेब। ए! मोला तोर दिमाग खराब हे, तीसरा पूरा पागल हते हे। क्या बताओ रे, बता तुम। अरे ददा, मैं जोहार हूँ, तुम समधी जोहार देबे। तो हमर मन में जोहार भेंट करथे। चुप! आवाज नीचे। हमर साहू समाज में धुरिहा ल पाँव परथे, सुने? अरे, धुरिहा ले? तो धुरिहा ल पर चल। तो मैं थोड़े जानत हूँ। वाह, थोड़े जानत हूँ। ले धुरिहा ल। तो वो डहर कहाँ जाबे? गीत कथा। एक काम कर, हाँ? एक अन्नी बने, हाँ? वो खाना खान नहीं भैया घर, हाँ। उही कले परबे। ले। अरे! कल मारे नरी कान के नस घलो फट जाही, ये कल नहीं परस। अयो, इही कर ले। नहीं, वो डहन जाबे जा। आई, तो मैं थोड़े जाना उहल था। परबे उड़ीसा नहीं ते। आई पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी साहेब। आई, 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 आई। आई, इही समधी नहीं वो? नहीं, दूसरा हरे, उही समधी जोहार भेंट कर ले। हाय, मोर चुटुक चंदाई नहीं वो? हाँ। आई, दे, आई, दे, दे। मने जोहार भेंट कर, हाँ, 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 हाँ। सब बने बने हो? आई, हमर डहन अभी करगा निकले बर चलत हे, त एक कन आतेव का वो? बन जाही त। आई, आई, फेर 100, 120 रुपया देबो बनियो। हाँ वो, 120। अरे! वो शरम हरा हावत नहीं है रे। आई, काला हो? बेच बुचा खा रहे का शरम ला। त काला त? देखत हस का? आई? मैं मने भोसकू वाला नहीं जमत होय नहीं। हाँ? ओ डहन देख पहिली। आई, आई, आई। हाँ, वही करथन। इहाँ हमन जोड़ी बदले ला हन, है नी? बदल डारो। हाँ, बदल डारो। जोड़ी बदले ला हन, है नी? समधी छेदा आत हे, ते पुरोवत हस, ये टोट रे पुरो। आई, ये लेती ना। चल, उड़ा ले गोला। ये दे, अभी कैसे बनिस, खबले बना दी जोड़ी ते है। अभी बनिस हे कथवो। हाँ वो। बेटा तामराज। हाँ बाबूजी। सामने आ। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह। वाह। और कोन के टंगिया ला रहा? आई, मैं जंगल जाहूँ कहिके टंगिया धरत रहे हूँ। तोला तो नहीं बतात ना, कुटही तात हे। हाँ, मैं कुटी हूँ, ते कुटा हा। एकर सन एक कंप्यूटर वाला मन नहीं सके दादा, मैं बतात हूँ। सुने गा सियान, कने चुप बैठ, अउ हल्ला गुल्ला बिल्कुल नहीं करना, तोला बतात हूँ मैं। है ना? ले, नहीं करा। सुन बेटा। हाँ बाबूजी। तोर नाम तामराज हे ना? हाँ बाबूजी। थोड़ा भाई आवाज ला बढ़ा दे मालिक एक। तोर दिल में हाथ रख के पूछ। हाँ बाबूजी। अब ये समाज ला पूछ, कोन अइसन औलाद होही ये अपन माँ बाप ला मार के निकालथे? कोन अइसन औलाद होही बता? अरे तोर असन औलाद ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। बाबूजी, मोला क्षमा कर दे बाबूजी। अरे चुप, क्षमा करने वाला। वो दिन ला याद कर बेटा। सज्जनों, अंतिम पड़ाव के ओर चलत हन, बड़ा ध्यान चाहूं आप मन से। वो दिन ला याद कर। हाँ बाबूजी। माँ जब प्रसव पीड़ा में रहती है ना, वो माँ जिंदगी और मौत से जूझती है, वो माँ। सही बात है बाबूजी। एक पेट में बच्चा और अस्पताल में माँ पड़े पड़े मालिक से पुकार करती है, परमात्मा, अरे मेरे बच्चे को ससम्मान जन्म दे दो, मैं दुनिया में जिंदा रहूं या ना रहूं, पर मेरा बेटा बड़े होकर मेरा नाम का यश गाएगा। ये कहती है, हर माँ के जीवन में बात आती है। सही बात है बाबूजी। वो माँ ये भी कहती है, मैं दूसरे बार अपने पति के पास नहीं जाऊंगी, वो माँ कहती है। उस माँ को तूने मारकर निकाला, अरे उस बाप को तूने मारकर निकाला, जिन्होंने आज हर माँ बाप अपने बेटे की खुशी में भाई अपने जीवन की औलाद को, जीवन को, जायदाद को पूरा फूंक देते हैं। उस बाप को तूने मारकर निकाला, अरे उस भाई को तूने मारकर निकाला। भाई जैसे प्रेम नहीं और भाई जैसे बैर नहीं। याद कर रामचरित मानस को, तापस वेश विशेष उदासी, 14 वर्ष राम बनवासी। अरे बड़े भाई की सेवा करने के लिए छोटे भाई लक्ष्मण ने 14 साल तक नारी निद्रा को त्याग कर, अन्न जल ग्रहण नहीं कर अपने भाई की रक्षा की। हाँ बाबू। उसको तूने मार कर निकाला। बेटा, आज इतना बड़ा गलती किया ना, हाँ बाबू। ये गलती तो क्षमा योग्य नहीं है। नहीं है बाबूजी। पर ये समाज तुझे क्षमा कर दे तो हमारी ओर से क्षमा है। तुम्हें तुम्हारा गलती प्रायश्चित है। हाँ बाबूजी। चल तुरंत क्षमा मांग। ठीक है बाबूजी। हे संत समाज हो, मैं शराब के नशा में अपन माँ अउ बाबूजी ला घर से निकाले हंव। यहाँ तक मोर जिगरे जैसे मोर भाई, मोर दिल के टुकड़ा, मोर रुपेश भाई ला भी शराब के नशा में मैं घर से बाहर निकाले हंव। हे संत समाज हो, ये तो खैर ये नाटक हरे, नाटक में सुधरे अउ समझे ल मिलथे। अपन असल जिंदगी में अइसन गलती दोबारा मत करहू। तो हे संत समाज हो, अपन दसों उंगली से हाथ जोड़ के आप मन से माफी मांगत हों, मोला क्षमा कर दुहू, मोला क्षमा कर दुहू। हे सरस्वती मैया, हे संतोषी मैया, मोला अपन बच्चा समझ के, अपन बच्चा समझ के मोला क्षमा कर देबे संतोषी मैया। का नाम हे तोर? शांति नाम बाबूजी। मोला तोर बेटी केहे म शरम लगे, बता तो। हाँ, चुप। मसक दूहूं नरी धर के। मोर बेटी केहे म शरम, हाँ, करत हवे। हाँ, तो मोर बेटी ल मोर में नहीं कहा। नहीं, तो कोन कहा मोर? मैं कहा के पड़ोसी के, के? पड़ोसी के रंग रंग के गोठियाथे। चुप। यह चुपचाप नहीं रहा। का नाम हे तोर? शांति नाम हे बाबूजी। नाम हे शांति, वो घर में कर दिस क्रांति, है नी? नाम हे दीनदयाल, कुकरी बोकरा के रोज करे हलाल। नाम हे हरि अउ रोज खेले गरी, है नी? नाम हे सीता, घर वाला कराय पतिता। तोर असन बेटी अगर संसार में हो जाए ना, आज कलयुग नहीं, कलयुग में अउ डबल कलयुग आ जाही। कइसे दाई ददा हो, सही बात हे नी? ये बात सोच के देख, बेटी मन के तीन रूप होथे, है ना? कभी किसी की महतारी, कभी किसी की सुवारी और कभी किसी की बेटी। बेटी कोई घर ला बनाथे तो कोई घर ला बिगाड़ घला देथे, है ना दाई? आज बिगाड़ दिस। कइसे? अच्छा लगिस तोला? नहीं बाबूजी। ना, नहीं बाबूजी। चुप! अच्छी लाइटर! एला पूजो रे कथों मैं सीधा यार। वाह, मैं तो गाँव वाला मिठाहूँ तक नहीं, करूच करूच लागहूँ। मैं पुरजहूँ। ते पुरजा। चुप। बेटी के लिए कोई शायर ने बहुत सुंदर शब्द लिखा है, सुनना चाहोगी? हाँ बाबूजी। दाई ददा हो, मैं हाथ जोड़ के निवेदन करूं, जे भाई मन, जे बहिनी मन अपन मन में एक ठो विचार बनाए हो ना कि मोर घर में हमेशा बेटा ही पैदा हो, आज से विचार ला निकाल के फेंक देव। काबर बताओं? साथ रहते हैं माँ बाप, अरे साथ रहते हैं माँ बाप तो बेटा और बहू के मन में मलाल रहता है। अरे साथ रहते हैं माँ बाप तो बेटा और बहू के मन में मलाल रहते हैं। अरे बेटियां रहती हैं ससुराल में, फिर भी दिल में माँ बाप का ख्याल रखती हैं, ये होती हैं बेटियां। बेटियां जलाती हैं संझा दीप तो घर में उजाला होता है। बेटियां जलाती हैं संझा दीप तो घर में उजाला होता है। अरे बेटियां दो सूखी रोटी परोस दे भाई, वो लज्जतदार निराला होता है। ये होती हैं बेटियां। किस्मत वालों को बेटी मिलता है भाई, सबके बस की बात नहीं है। तुझे शर्म नहीं है? तुम्हें तुम्हारा गलती प्रायश्चित है? हाँ बाबूजी। क्षमा मांग सकते हो? हाँ। चलो मांगो तुरंत। हे दाई दीदी हो, मोर गलती तो क्षमा योग्य नहीं है, फिर भी मोला अपन बेटी समझ के माफ कर दुहू। काबर कि ये तो एक नाटक हरे, अउ नाटक में सुधरे समझे के मौका मिल सकथे, लेकिन अगर रियल जिंदगी में घटना घटत हे, त घर पूरा बर्बाद हो सकथे। हे दाई दीदी हो, मोला अपन लइका समझ के माफ कर दुहू। हे संतोषी माँ, मोला माफ कर देबे। पाँव परत हँव बाबूजी। ए! क्या बोल दी तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। अरे सुना। बन बगऊ जाना है क्या? आधा बीच में नांदगांव पड़ गई, आधा आधा मार के जाएंगे क्या? ये घायल कर दी आदमी यार, हम कबीरपंथी आदमी, कंठी वाला, खाली आधा आधा। ये जानते हो? सुन ना, चल माफी मांग के हो। हाँ? माफी के हो। ये माफी? माफी हो। ये तो मांगे चलो लागी। बिन बनबे नहीं करे ओकर बिना। हे दाई दीदी हो। हव। आई नाचा उरक गे दाई। हव। आई नाचा वाले मन ला साफी दे देवो। साफी भी नाचा वाला मन नाक बोहात हे। ला भैया, सतनाम समिति वाला मन साफी दो, नाक बोहात हमर। आई? अरे माफी के हो रे भैरी। आई, आई, माफी? हव। तो वो सुने नहीं करते। तो सुनबे ता पूरा संसार सुन रही, फेर ते नहीं सुन सके। आई। माफी के हो, वो आई, आई, माफी। आई, आई। हे दाई दीदी हो। हव। मैं जैसे मोर लइका सिखो हों दाई। हव। अपन पटुली सिखो करो। करो। अमादार। उसने मांग में माफी। जतने पर तसने मारथे दाई। वो पूरा चेपट जही, कहीं नहीं बाचे। अब चालू हुआ है अभी। माँ कसम भैया, 140 रात मार खाही कुटही, तोला बतात ना, पउर साल दाई हो, 140 रात नाचे हन। अब 140 में के घाव परथे, देखत हो नहीं? अब ये तुमन कहत हो नहीं पड़े, अउ जे मन ट्राई देखिहू तुमन आ जाव, एकर परथे नहीं पड़े। ले न त मिही तोला मार के देख। हट! चल माफी मांग सीधा। तो उसने नहीं कर सीधा माफी मांग के हो। नहीं तो मैं उल्टा मांगहूँ अइसे। त बने तो सीधा मांगत हों कब? ले चल मांग। हे दाई दीदी हो, मैं तुंहर मन से हाथ जोड़ के मैं माफी मांगत हों। अई मोर टूरी ल केहेंव, जा बेटी तोर देवर ला निकाल दे केहेंव, जा बेटी तोर सास ससुर ला निकाल दे केहेंव। अउ ये बेटी हा मोर बात ला मान मान के नमूना ल करिस दाई। तुंहर मन बेटी मन ला अइसे ज्ञान मत दुहू, अउ वइसे घर परिवार में दुहू, जिहाँ दारू मत पिए ना, दारू के धंधा मत करे। अई मैं तो करेंव दाई गलती ला, मैं तुंहर मन से हाथ जोड़ के मैं माफी मांगत हों दाई। अब माफी कभी नहीं हूँ दाई, त मोर आदमी फांसी दे। देखत हव वो, गलती ये करे। एक काम कर ना, वो डोरी ला ले, कैमरा वाला के वायर ला ले आ, दे ला, अउ अरो दे ही कर। ये तो भैया वायर ला एकर। अरोबे। तो का छोड़? गलती ये करही, फांसी में। अरे तोर सन कंप्यूटर नहीं सके, एक काम कर, ते निकल, पतली गली तुरंत निकल, निकल। हो गए? अरे निकल, निकल। हो गए? अरे हो गया, निकल, निकल। चुप। अरे होत गे, अरे होत गे। चुप। Hello, hello. आओ, आओ दाई। दोबारा लहुट के गा, तो आवे दोबारा लहुट के, तो आवे दोबारा लहुट के गा, तो आवे दोबारा लहुट। दाई ददा के सेवा पाछू पछतावे गा, दाई ददा के सेवा पाछू पछतावे गा। ये नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, तो आवे दोबारा लहुट के, तो आवे दोबारा लहुट के गा, तो आवे दोबारा लहुट के, नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, तो आवे दोबारा लहुट के। आओ संगवारी हो, रात भर हमर कार्यक्रम ला सराहे हो और हमर सबसे पहले धन्यवाद देना चाहूँ हमर आदरणीय भैया जी। और मैं आप ला बताहूँ कि आपके सतनाम समाज में हम हर साल कार्यक्रम रखथन, लेकिन आपके गांव के तारीफ जतना करहूँ ना भैया, वो संसार में कम हे भाई। एक बार अपन अपन गांव बर ताली बजा देव आप मन। सच में भैया, मैं हमर कलाकार मन ला कहत रहेंव यार, इतना आदर्श गांव हे, इतना गदगद लग गे कि हमला ए आभासे होय नहीं, है ना? बहुत अच्छा लगिस आपके गांव में आके, और आपके व्यवस्था देखे त हम थर्रा गेन। पल पल में खाना, चाय, पानी, अरे वाह, सब बधाई के पात्र हे। भगवान शंकर और माँ संतोषी आप सबके मनोकामना पूर्ण करे। और आओ, समय तो अधिक हो गे, एक दो ठो गाना के बाद में आप मन ला हम बिल्कुल आपसे विदा चाहबो।